ताली के बड़ा महत्व है भैया। तो अगर अच्छा लगा तो मीठे मीठे में ताली बजा के कलाकार के सपोर्ट करिए आप सब। और चलिए आई पहले का सवाल रहेगा कि कौन मैया लेकिन कहे का बका कि कौन मैया पता लगी कि ई गोर बाड़ी हम करिया। अच्छा ई गोर बाड़ी नो एक बार हल्ला कर दी आई गोर है नो बा जैसे लग रहा पावर ही नहीं है बेइज्जती वाला लगा। ए ये गोर है ना है गोर ना लेकिन रुके जी ए एगो भाव बा कि जवन जवन कई दी अनहार वो जोर का करे। अच्छा ए आई प्रोग्राम अनहार में होता सुहाग रातियों अनहार में होला सदियों अनहार में होला। अच्छा जी त तारा खातिर एगो लाइन जी कि जवन बात बसवर का में उगोर का करे जवन कई दी अनहार वो जोर का करे जवन लेकिन भैया यहाँ सवराई गुराई के बात अलग तो रूबी जी कहानी है कि जमन कई दिन हार वो जोर ना करी। लेकिन वही सवाल के बताई रूबी जी कि कौन मैया गोर होली कौन मैया करिया ओहे भाव है अंदाज में कहे के बात। हां भैया कोड दे दी ओहे भाव है अंदाज में कहल गेल बा भैया कि दुर्गा दुर्गा मैया
चलिए हम सब के बीच प्रमोद प्रेमी